जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं संतोषी अउ आज आप मन ला बताने वाला हूं संगवारी हो स्वयं सहायता समूह के बारे में। स्वयं सहायता समूह क्या है और सरकार जो है स्वयं सहायता समूह को कितना पैसा देती है, ये जो हवय एक प्रश्न हरे संगवारी हो, जेकर बारे में आप मन ला जेन हे मैं विस्तार से बताने वाला हूँ। तो सरकार महिला दीदी मन ला जेन हे समूह के माध्यम से कितना पैसा देथे वो, ताकि अपन समूह ला बहुत अच्छा से चलाए, ऐसे करके। तो ये वीडियो आप मन के लिए बहुत ही महत्वपूर्ण होही संगवारी हो। तो चलो आप मन ला बतात हूँ कि महिला दीदी मन ला जेन हवय स्वयं सहायता समूह म जेन हवय कितना पैसा सरकार देथे अउ स्वयं सहायता समूह कैसे हे अउ कैसे आप मन ह एमा जुड़ सकथव। तो चलो फिर वीडियो म बने रहिहो अउ वीडियो लास्ट तक जरूर देखियो। तो संगवारी हो, देख सकथव आप मन ह, आप ला बतात हूँ मैं स्वयं सहायता समूह क्या है। स्वयं सहायता समूह गांव की महिलाओं का एक समूह है जो 10 से 12 महिलाओं का समूह होता है। ये समूह नई नई जानकारी प्रदान करते हैं। तो संगवारी हो, स्वयं सहायता समूह का हरे, स्वयं सहायता समूह के बारे म आप मन ला जानकारी देना चाहत हूँ मैं हा कि स्वयं सहायता समूह जो होथे 10 से 12 महिलाओं के एक समूह होथे, जिखर आय जो हे एक समान रहिथे, जो गरीबी से जेन हवय जूझत रहिथे, वो महिला मन के लिए सबसे बेस्ट तरीका हवय ये स्वयं सहायता समूह में जेन हे अपन पंजीकृत होना चाहिए। जो 10 से 12 महिला दीदी मन होथे, उखर एक समूह बनाए जाथे। वो समूह जो होथे, बहुत ही अच्छा से जेन हे कार्य आगे चल के जेन हे करथे। अउ वो समूह में जेन हवय एक दीदी जो हवय अध्यक्ष पद में निर्वाचित किए जाथे, एक जो हे सचिव में और एक जो हे कोषाध्यक्ष। तो तीन दीदी के चयन जे हे स्वयं सहायता समूह में जेन हवय हो जाथे, जेन ह लिखा पढ़ी के काम करथे और बहुत अच्छा से जेन हवय मैनेज करके धनराशि, बचत राशि जो होथे जमा करथे और लेन देन अच्छा से रखथे, है ना। ओखर बाद संगवारी हो, स्वयं सहायता समूह जो हे बन जाथे तो सरकार ओला का देथे? तो सरकार जो हवय हर महिला समूह के जो दीदी मन हे, ओला अपन कार्य करे बर जेन हवय 15,000 रुपए से लेके 1,10,000 तक के जेन हवय पैसा दे जाथे, ताकि जेन हे उनकर समूह बहुत अच्छा से चले अउ उमन ह रोजगार के अवसर प्राप्त करे। तो संगवारी हो, ये रहिस हवय स्वयं सहायता समूह के बारे में आप मन ला जानकारी दे हव। तो आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताओ, है ना। तो प्लीज चैनल सब्सक्राइब करिहो अउ अपन प्यार और सपोर्ट बनाए रखियो। छोटे छोटे वीडियो आप मन के लिए, जो बहिनी जेन हवय कुछ करना चाहथे, उखर लिए जेन हवय ये प्रकार के वीडियो बहुत ही ज़्यादा महत्वपूर्ण हे संगवारी हो। तो ये मा जरूर ध्यान देहो अउ अपन जो आय हे, इनकम हे, ओला आगे बढ़ाए के कोशिश करो। तो जय जोहार, जय।